कुलदेवी रो। अति आधुनिक ढंग सूं बणियोड़ो मां अम्बे माता रो दरबार। जय हो। बहुत वर्षों पहला मंदिर निर्माण रे ठीक तत्पश्चात आदरणीय पुखराज जी भाई साहब ने मुझे यहाँ पर बुलाया था और सत्संग तो बीरा माथे थी, लेकिन दर्शन माता जी रा कर और पछे निकले हमें लोग डांगरा। तो इणा धाम री शोभा करता सभी लोग गुणगान करें माता जी के। अरे रूड़ो ने रूपाड़ो वो, बड़ो फूटरो लागे मां। देवी रो देवरो। हो सके तो आप लोग भी ताली के साथ दोनों हाथ उठा के। जय बोलो अम्बे मात की जय हो। बोले अम्बे मात की। जय हो। देखिए, ये नवरात्रि का जो पर्व आज पूर्णाहुति और अग्रसर हो रहा है। नवरात्रि इण वास्ते नहीं है, बहुत बड़ा बड़ा डीजे सिस्टम लगा दिया, हैंग रात नाचिया, हवारड़ा दर्द री गोलियां खादी। नवरात्रि का मतलब क्या है? नवरात्रि रो मतलब है देवी री उपासना, हाँ। देवी री आराधना। अरे। हमारे हिंदू संस्कृति का इतिहास है जय हो। कि 9 दिनों में कई जनों ने जोगमाया माता जी खुद दर्शन दीधा साक्षात। खमा। और गरबो रो सिस्टम बठा ती बणियो कि माता जी दर्शन दिए। जय हो। अबे तो गरबा ही एड़ा आ गया, जो फिल्मी गीत ही गरबो में भेळा हाले के माता जी री बस में मूर्ति बैठी है। जय हो। अबे कीकर वेला? जय हो। आप लोग भी आज नवरात्रि और माँ देवी अम्बे माता रा पावन दरबार में विराजमान हो। सभी लोग एक बार, युवा लोग दोनों हाथों को उठाए और बोले, हरि मुरलिया बोले रे मुरलिया, ओ मुरलिया बोले रे बोले, मुरलिया बोले रे बोले, डूंगरिया मैया, डूंगरिया मैया, डूंगरिया डोले रे। उठाओ दोनों हाथों को, हाथ है नहीं ऊपर। देखिए, ये मलड़ी मारे बैठा तो मुझे थोड़ी थे ही जोड़ो। मैं आपने पहला बतायो कि जय हो। देखो, लगभग 12-15 दिन की जूझ रिया है विधायक साहब, और देख लिए दोनों हाथ मुट्ठी बांध के खड़े। भारत माता की जय, जय श्री राम। जय श्री राम। देखिए, जे बोलवा ती पेट मांयलो पाप बारे आवे, तालियों बजावा ती कोई टाइम पास थोड़ी वे रियो। अरे। एमो पहला फायदो तो मासर पर हमारे मुंडा में निकले। अरे। दूसरी बात, अरे। आदमी रे कर्म री रेखो मोड़ी वे। अरे। देखो, कन्नी धंधो नी हाले, कन्नी मोटियारो रे हकवण नी वे, तो कोई करे महाराज पाड़े जाए। अरे। के बापसी मारो हाथ भाळो। के मोर बताओ। हाँ, हाँ। क्योंकि कर्मों री रेखा हाथों में मोड़ियोड़ी है। अरे। और कन्नी कर्मों री रेखा मोड़ी और माताजी री आज नवरात्रि रो नम्मो नौरतो। अरे। और माताजी रा दरबार में हो। हाँ। और ताली बजाए तो माताजी अपने कर्मों री रेखा खोल देला। जय हो। अरे माँ जगदम्बा रा सुंदा माँ रा आशापुरी रा, अरे नागणे स्यारा, अरे अम्बे माँ रा। हाथ कटे हाथ। देखो, इन्हें भक्ति नहीं कहता, इन्हें मारवाड़ में मसोणियों में रखे। अरे। 2 मिनट में चढ़े, 2 मिनट में उतरे। उतरे। माँ जगदम्बा रा, अम्बे माँ रा, आसोतरा रा, बैकुंठ धाम रा, अम्बे माँ रा। बोल श्री अम्बे मात की जय हो। देखो, बूढ़ा बूढ़ा आदमी जय बोले रिया, मोटियार एकदम यूं बैठा है। कटा फसाणा। थोड़ा के बाहुबली फिल्म भाळता हुए। जय हो। जागरण में आया तो कुछ, जागरण में मतलब जागरण, जाके कुछ ग्रहण करो। जय हो। फिर मैं जागरण में गया तो हैंग गोम रा पगरखा पहरे पहरे नी जागरण में बैठा। जय हो। ने आरती गावे, तन मन धन सब कुछ है तेरा। खमा। लालड़ा पाड़े हाजर आगे बाटा रा सफल मेरा, लेन नी जाए काली लायो जी। खमा। हाँ साहब, लाओ, कोई बताओ। गाँव में सुराणा। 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 देखिए, हमारे बीच में कुछ अतिथि यहाँ पर पधारे और अतिथि का मतलब होता है अतिथि, जिसकी कोई तिथि तय ना हो उसको कहते हैं अतिथि। अतिथि देवो भव, हिंदू संस्कृति का नियम है। कई जणा महाराज ने पूछे कि महाराज, मोरे दनमान केड़ा हाले हो? जय हो। मैं आपने एक बहुत बढ़िया यंत्र दूं, दनमान देखवा रो। यदि आपरा घर में दो मेहमान आवता वे, वणी जगह पांच आवणा शुरू हो जाए। अरे। पांच आवता वे तो हात आवे, हात री जगह 10 वे जाए। अरे। 10 री जगह 20 वे जाए। अरे। तो हमजणो के हमें दनमान हैंगो ती बढ़िया हाले। अरे। ने कटी न कटी लॉटरी खलवा वाली है। जय हो। यदि आपरे घरे 10 मेहमान आवता है, वणी जगह पांच वे जाए। अरे। पांच री जगह बे जणा वे जाए। हमा। और बे जणा ही बंद वे, घर रा घर रा पेटियां खाओ। अरे। तो हमजणो के हमें शनि महाराज लागवा नी जे हो। अरे, अरे, 7.5 वर। हाँ, क्योंकि माता तीर्थ, पिता तीर्थ, तीर्थ ज्येष्ठों बंधवा। बंधवा। बसने बसने गुरु तीर्थ और तीर्थ अभ्यागता। अभ्यागत। अभ्यागत का मतलब होता है अपने घर में कोई अनजान में मेहमान आ जाए। जय हो।